संगवारी हो, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देख सकथो सामने पीछे सब तरफ हरा भरा नज़ारा। तो संगवारी हो, वीडियो शुरू करे से पहली आप मन ला मैं कुछ बताना चाहत हूँ। मोर नाम राकेश चंद्राकर है, मोर चैनल के नाम राकेश चंद्राकर ब्लॉग। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। आज आप मन ला हमन बताबो, सुबह जल्दी बिहनिया ले उठ के घूमे ले का फ़ायदा होथे। तो आप मन सुन लू, देख लू, ओकर बाद आप मन भी सुबह घूमो। अउ आज के वीडियो में आज हमन ह सुबह उठे के बहुत बहुत फ़ायदा के बारे में बताबो। तो वीडियो ल देखत रहो संगवारी हो, धन्यवाद। तो संगवारी हो, देख सकथो, सुबह सुबह के समय है, लगभग 4:45 बजे है। कतका मस्त हरा भरा दिखत है, पेड़ पौधा मन, रोड सूना सूना है, सामने बांस के पेड़ भी देख सकथो। तो संगवारी हो, हमन सुबह यहीं ले पैदल चले के स्टार्ट करथन, यहीं से शुरू करथन धीरे धीरे चले के। देख सकथो, नारियल के पेड़ भी बहुत प्यारा लगत है, एकदम फरे लटलट ले। हाँ, तो यहीं से हमन धीरे धीरे पैदल चलथन, अउ आगे में दोस्त मन मिल जाथे, फिर दोस्त मन संग पैदल थोड़ा चलथन, अउ थोड़ा चले के बाद संगवारी हो, एकदम तंदुरुस्ती आए चालू हो जाथे। ओकर बाद धीरे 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 दौड़े के चालू करथन। दौड़ते रहथन संगवारी, पसीना निकलत हे, दौड़थन एकदम। दौड़े के बाद थोड़ा देर के बाद एकदम थकावट महसूस हो जाथे, तब तक दौड़ते रहथन, तो पसीना निकलथे। फिर संगवारी हो, एकदम ठंडा ठंडा हवा चलथे, फिर एकदम ठंडा ठंडा भी लगथे, बढ़िया लगथे। अउ थोड़ा देर चलथन, थकावट लग जाथे, फिर रुक जाथन। ओकर बाद संगवारी हो, योगा करथन, व्यायाम करथन। तो व्यायाम देख सकथो संगवारी हो, अलग-अलग प्रकार से करथन, जो एकदम सिंपल स्टेप में रथे, ओला हर आदमी कर सकथे। तो सुबह उठ जाबे अउ बिहनिया ले घूम देबे, ततकीच में संगवारी हो, हवा एकदम शुद्ध रथे। जतका सुस्ती लागत रथे, मुंह में धोए, पानी धोए के बाद एकदम सब दूर हो जाथे। अउ पानी में धोए के बाद निकलथन घर से, तो अउ ज़्यादा तंदुरुस्ती हो जाथे। सुबह के ठंडा हवा जब शरीर में जाथे, तो एकदम तंदुरुस्ती लगथे। अउ देख सकथो संगवारी हो, हमन बांधा के पार में व्यायाम करत हन। तो व्यायाम करे के बाद में जतका सुस्ती थोड़ा बहुत बाँचे रथे, वहू मन ठीक दूर हो जाथे। अउ अंधियार अंधियार आप मन ला लगत होही संगवारी हो, काबर कि सुबह सुबह के समय में अच्छा से उजाला होए नहीं रहय, थोड़ा अंधेरा रथे, ओतकी टाइम में करथन। अउ संगवारी मन भी करथे, बहुत अच्छा लगथे, सुस्ती भी दूर होथे, अउ हवा में एकदम अच्छा महसूस होथे। तो संगवारी हो, व्यायाम के स्टेप में देख सकते हो, सिंपल है, तो हर कोई कर सकथे। आप मन भी सुबह उठो अउ सुबह उठ के घूमो, बहुत अच्छा लगही। अउ आप मन ला बहुत फायदा होही। जैसे मोर बाजू में जो पीछे तरफ व्यायाम करत हे, संगवारी के बहुत ज़्यादा हेल्थ, मतलब थोड़ा सा पेट निकले रहिस हे, तो बहुत मेंटेनेंस करिस, वो दौड़ दौड़ के पूरा कम कर लिस। तो वो एकदम जीता जागता सबूत हरे संगवारी हो। सुबह सुबह उठो, घूमो फिरो, कम से कम 8 से 10 किलो वजन कम करिस वो हा, अउ फर्क महसूस होइस भाई। न एमे पैसा लगे ना कौड़ी। तो संगवारी हो, अपन वजन कम करना चाहत हो, थोड़ा बहुत छुट पुट दर्द पीड़ा ला भी दूर करना चाहत हो, तो उठो, योगा करो, शुद्ध हवा पाओ, दवाई पानी खाए के जरूरत नहीं पड़े। तो आप मन संगवारी हो, लेट मत करो। काबर आज के मौसम ऐसे हो गए, खान पान मिलावट हो गए, तो योगा आसन करना, व्यायाम करना बहुत जरूरी हो गए। जब तक व्यायाम नहीं करो, तब तक शरीर ठीक नहीं रहय। तो संगवारी हो, अपन दिनचर्या में शामिल करो, एमे बहुत फायदा है। सुबह उठ के घूम दे, ओतकीच काफ़ी है। कोई जरूरी नहीं है योगा नहीं करो तो भी चलही, कम से कम उठ के 4 से 5 किलोमीटर, कम से कम 8 किलोमीटर भी चल जाहू तो बहुत होही संगवारी। धन्यवाद आज की वीडियो में। अउ संगवारी, वापसी में हम आएन योगा करके, तो रोड में देख सकथो मस्त हरा भरा पेड़ पौधा देखे संगवारी, तो बहुत अच्छा लगथे सुबह के समय इसने हरा भरा पेड़ पौधा देखबे त। अउ संगवारी हो, सुबह उठो तो आप मन भी देख सकहू, तो आप मन भी अपन आदत बनाओ, शामिल करो अपन आदत दिनचर्या में, अउ सुबह सुबह घूमे के चालू करो, बहुत अच्छा महसूस होथे संगवारी हो। तो का है, दुकान धंधा वाला मन दिन भर तो टाइम मिले नहीं, तो संगवारी हो, वीडियो ला देखे ओकर लिए धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।